संगवारी हो, खोमिन चार खावत हे आदि। कैसे बोहत हे? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन ला हमर तरफ से प्रणाम और सादर जोहार। कहना मान ले, अब ले ले मोरो राम राम। आ रहे आप मन ला खोमिन ब्लॉग्स चैनल में। तो संगवारी हो, 1000 सब्सक्राइबर पूरा हो गए शॉर्ट वीडियो डाल डाल के 15 दिन में, वो भी, लेकिन मोर शॉर्ट वीडियो में 4000 घंटा तो आज टाइम गिनती नहीं होय ना, तो लॉन्ग वीडियो डाले ल पड़ही मोला संगवारी हो, तो लॉन्ग वीडियो डालना पड़ही मोला 4000 घंटा वॉच टाइम पूरा करे बर। और शॉर्ट से तो ज़्यादा व्यू नहीं आथे, 10 लाख तक व्यू आए शायद। तो आप मन ह वीडियो ला भी जाके देखो और 4000 घंटा वॉच टाइम पूरा हो जाए जल्दी। सोशल मीडिया के हवे जमाना, इंस्टाग्राम के जल्दी। और अभी मउहा नहीं बिनत हन संगवारी हो, मउहा ह पानी में पूरा भीग गे, तो बहुत अकन खराब हो गे मउहा ह। तो अभी थीपत भी हे, थोड़ा से बिने हन हमन अभी गिला। थोड़ा थोड़ा थीपत हे अभी, बहुत तो नहीं थीपे हे। ये मन हरे मउहा रुख, चार पांच ठो मउहा रुख हे हमर यहाँ। खोमिन अभी घर गे हे मउहा लेके सुखाए बर, और मैं अभी थिपवत हूँ, काहे कि घर चल देबे ना त बइला वइला आके मउहा मन ला खा देथे पूरा। खोमिन के मैं ह हस्बैंड हरव और वो ह मोर वाइफ हरे। कांचा करौंदा मोला मोहि डारे रे। तो हमन वीडियो बनावत हन। संगवारी हो, खोमिन ब्लॉग्स के एसईओ मैं ही ह करथव और मैं ही वीडियो अपलोड करथव, मैं ही एडिटिंग करथव, सब कुछ करथव, शूट वगैरह सब चीज करथव। तो आप मन मया दुलार देते रहो इसने, और ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और वीडियो देखो। बहुत अच्छा से अच्छा ब्लॉग ला के रहबो हमन ह। तो मिलथन अगले नेक्स्ट ब्लॉग में। धन्यवाद।